बण जा बंदड़ा, नहा ले सवेरे पहले, गचड़ गचड़ तन्ने खुआ द्यो, ठंडा ठंडा पाणी तै तन्ने नुहा द्यो, काम काज कुछ करणा है नी। पकड़ लेगा सवेरे पहले माथे ने। अरे की ना मारेगा, तू खुद क्यों ना मरता? शालू, के हो रहा तेरा? क्यों दिमाग खराब करया करे मेरा सवेरे पहला? दिमाग खराब मैं करूँ हूँ? अरे खराब तो तन्ने मेरी जिंदगी कर दी सात फेरे लेके। सारी दुनिया में के बेरा घर क्यां तू ही पाया था बेदड़े। तो फिर थारे घर क्यां तै कह दे रे अक मन्ने ब्याह कोनी करणा। पहले थोड़ी बेरा था, जब तो सबने नू लागे था छैल छोरा टोया है, नू ना बेरा था निकम्मा है यो, छैल के गेल गेल। तो तन्ने मेरे तै दिक्कत के है? अरे क्या दिक्कत कोन्या? कमाता तू ने, दमाता तू ने। अरे किसे भी तो कर्म का आदमी कोन्या तू। अरे ठाली पड़्या, दूसरे का टुक्का पड़्या तू। 4 साल हो गए ब्याह ने, के करया तेरा आज तक? तो तन्ने इस बात का बेरा है ना, मैं ट्राई करूँ नौकरी खातर, ना मिलती तो मैं किसके जाके लाग जाऊं? सारी दुनिया कमा के खा रही है, इकलौता तू है जिसने नौकरी ना मिलती। अरे नौकरी नहीं मिलती, चलो मान ली, कितने मजदूरी करके खा ले माणस, पर क्या है ना, महाराजा है ना तू तो। तो पढ़ाई कितनी कर राखी मन्ने। के काम आई है? चाट ले उन डिग्रियां ने तू। मैं नू कहूँ चुप हो जा शालू, बहुत देर हो ली तन्ने। क्या तै? बोल। बताऊं तन्ने, फिर बोलेगी। इसा मर्द बणा है ना तो कमा के दिखा। तेरा कौन समझवांदी? कितनी बार समझा ली तू? हाय राम, ये भी हाथापाई पे उतर लिए। मैं कहती ये फालतू ला रही थी। ओ बेशरम। अरे बेशरम। शर्म आ जाइए। शर्म आवे। बुला के अपने घर क्यां ने इसका हाड छंगवा दूंगी मैं, किते खोया फिरता। डट जा, डट जा बदमा तू। मैं डट जा के? इसकी किसे ना दिखती, ले हर मां कुटण लाग जाए। ये गल दिखती मेरी। कमाणा तो तेरा बस का कोन्या, ठीक सै, कमरा में बड़ जा, चूड़ी ले। पागल हूँ के मैं, पागल हूँ के? हैं? थमने मैं पैदा करे, क्योंकि मन्ने थम पैदा करे, क्यों मेरी गलती मेरी के माँ? अरे मैं पाड़, इसने समझा। मैं पाड़ दूंगी पेट, चूड़ी पाड़ खाना बदोस है। तू है खाना बदोस है। खानदान की तू। जब तन्ने नू बेरा इसका ऐसा स्वभाव है, तो जरूरी है बोलना, हैं? इसा स्वभाव झूठा है के? इसका करमान कर दिया मेरा ऐसा स्वभाव। ना ही झुंड में जमा गूंगी आई थी मैं। ओ गूंगी, ओ गूंगी गजबन, टिक जा। एक न तो लिमी खींचणी पड़्या करे, या ढूंढ बसाण ती, पर लागै सै कोन्या बसाओ, उजाड़ोगे दांव उजाड़ लो, लठ दे दूं, बाहर लड़ लो। सब ने मेरे में तो कमी दिखे इस ढूंढ में। अरे कमी होगी तो बताई जागी, तेरे में होगी तो तेरे में बताई जागी, इसमें होगी तो इसमें बताई जागी। बैठ जा कुत्ते। तू नू देख, अरे तेरे में सारी कमी है, के के गिणवाऊं, कमाता तू ना है। अरे किमे कमाओ ना तो लुगाई ना हाथ काबू की रह जा, पर तन्ने तो सोच रखी है उजाड़ूंगा। कह ले माँ तू भी मेरे तै, काढ ले मेरी गलती। तन्ने नू ना बेरा अक या मेरे गैली के करण लाग रही है। अरे करण ने के करे थी, जिस बड़ रखा है ना उस बड़ रहण लाग रही है। और कमी तो तेरे में सारी की सारी, पर तेरे समझ में ना आती, क्यूकर समझ में आओगी, नू बता दे। अरे वा ऊंची बोलण लाग रही हो, के मतलब बताण लाग रही थी, उसने समझ लिया कर। या तो लुगाई सूधी सै जो डट रही है ना, तेरे कैसे के ना तेरे कर्मी, ते घर छोड़ कर चली जाती। ठीक कड़े जा, मुंह फुला कर। अरे प्राइवेट धंधा ही फूक ले। हांडे जा, कट्टे कट्टे बढ़ाता बेरा, तू करता क्या है? रुपये के नू ढेर ला रहा क्या है? कदे उड़ै पाओगा, कदे उड़ै पाओगा, पर नौकरी करना तेरे बस की कोना, मैंने देख लिया। कितनी देर में भरेगी बेरा ना, अड़ै खड़्या रहो, फिर इसके बाट में नू कोना एक पाइप लगवा दें इस पर ढंग से। हाय बड़मा, मैं तन्नू बता दे, इस घर में रहो हो कि ना हो, कति सारे ती मर गए थम। के हो गया इब? के हो गया? अरे वे गुत्थम गुत्था हो रे, राहुल अर शालू, हैं? अरे बीच में रोला तो छुटा सको, के मोर ना करो तो थम। पर माँ उनका हो गया रोज का काम है, हम कितना दिन छुटावांगे? एक आधा दिन का होया करे ना आदमी का काम है, जब पड़्या करे बीच में। अरे जब घर में रोला हो रहा और थम तो बड्डे सो, सुलझा तो सको हो। सुलझावां तो जिद ना माँ, कुण सा मानता हो? उनका बीच में बोलण का कोई फायदा कोनी माँ, अगर बीच में बोलना भी है ना तो म्हारा ही सर पल्ला बंधा है बुराई। रहण दो, मन्ने सारा बेरा है, थम कितने तो सुलटाओ और कितने उनकी आग बचाओ, थम के करो के नहीं करते। ए माँ, मैं इस घर में रहूं सूं। मेरी बात सुन ले, तू अपने बेटे की साइड लेण लाग रही ना, तो वो भला कोनी, और वा भी साची लड़न लाग रही है। अगर उसकी जगह पर मैं होती ना, तो मैं भी नू खुंड बजाऊं रोज। हाँ, अन्ना ताई तो वो कमांदा कोनी। कसोनी, डट जा तू, डट जा। ए माँ। कितनी बड्डी बोल बोलण लाग रही तू, हैं? शर्म ना आंती तने? तो इसमें शर्म आने वाली कौन सी बात होगी? थम भी कह दिया करो ना, काम धंधा कर ले किमे, कै दिन मिल जाएगा उसने खाने, खाली पड़े वो घर आए बैठा रह के। अरे थमने दाऊ नु बेरा है, अक फार्म भरकान लाग रहा है, इंटरव्यू देन लाग रहा है, कर्म से लाग जाएगा, एक दिन लागेगा जरूर, बताऊं बेरा कोनी, वो दिन कद आओगा, हमने तो बेरा कोनी। आओ तो 70 इंटरव्यू दिया है, इसका बाद में बेरा लाख बालक लाग लिए, पर यो कोना लाग के देंदा। मेरा खर्चा एक रहा फार्मा का। तो घेटी में गुट्ठा दे दे। हमने क्या न मारना मामा, हम तुम्हारे सिर क्यों बुराई लेनी ना है? नू कह दे ना, हमने क्या ती मारना, अपन अब कीड़े पर कमर जाएगा, अपन हो जाएगा। बाण बेटी का ना, बाण बेटी का खर्चा वो हम करण लाग रहे, घर में जो राशन वो हम ल्याण लाग रहे, खुद की बहू के तो खर्चा पाड़ सका है ना, पर ना पाड़ा कितना है, कमांदा तो कोनी अगला, सच्ची रोवा बेचारी। हाँ, थमने तो मेरे बेटे में कमी दिखे जा है। और क्या है, मन्ने कमी दिखती? तन्ने नू दिखे ना, वो बराबर नहीं है। अरे, थम मन्ने बेरा है, थम कदे ते न्यू सोचो, सब किमे ना म्हारी कुंडली में धरया जा, पर मेरे जीते जी यो होण कोन्या दूं मैं। के बोलण लाग रही है माँ? हमने कोनी उन तै जळत है। न्यू बता, भुआ आ जा, बेबे आ जा, सारा खर्चा कुण ठा रहा है? मैं ठा रहा हूँ। दो दो परिवार पाल रहा हूँ एकला। अच्छा, रो ले फिर, ताऊ रो बैठ कर, अक सब किमे मैं कर रहा हूँ। अरे वो तेरे तै छोटा सै, ठीक, जिस कंपनी में तू जाण लाग रहा है, उस कंपनी में उसकी बात कर ले, पर कोन्या ना, तू भी ना चाहता वो कमावे। बात भी ना करी है माँ, काल ए बात करके आया था, अगला नाट गया। बड़े बड़े ख्वाब देखा है वो तो। डट जा लपना, मन्ने सारा बेरा है। एलएलबी कर रहा है। तो बड़ी नौकरी मिलेंगी उसने तो, बड़ा हाँ, यो तो लेफ्टिनेंट लाग रहा है। कमा के लाओ ना, कमा के लाओ ना माँ। 10-15 हजार में कुछ ना होया करता। हाँ। इसी कमाण आली सै ना तो फालतू कमवा। घर खर्चा पाड़न लाग रहा है ना। और वो तो 10-15 भी ना कमाता। तो जब तक कह लियो, जब तक कहूँ, किसी का फायदा नहीं उठाया करते। कोई ना कमाता तो तम ये ताने मार मार के ऊँ मार दियो छोरे ने। तमने नू बेरा ना पहले कितना परेशान रहा वो नौकरी के हम तो कुछ ना कहते माँ, उसे की लुगाई कब है, उससे जाके कहो ना फिर। अरे, कह दी गई। किसे बताने लाग रही खामखा का। माँ, मैं उससे न्यू कही थी, भाई दो पंप ले आइए, 100 रुपया के होंगे। वही मेरे पे मांग के ले गया है। 10 रुपये कोना, 100 रुपये लगा देगा वो। पंप ना होते बेटे, ये पाइप होया करे, ठीक है? तने इसा ए खरीदणा और इसा ए तने बोलणा आवे सै। अरे उसने किम्मे ना करणा आता, हमने खरीदणा बेचणा आता, हुक्म तक बात कर ले उसने कोसो। तो ठीक है। सागलम जी तो कहो, हमारे सिर आगी, तू भी ना घणा सिर पे ना बोलो ना, जो इतने मार दूंगी यार कनाडा। हाँ, उन सिर पर धर की नाच ले और बिगाड़ मन्ने तो तू भी धरया था सिर पे। देख लिया बन्नो अंते तू के रंग ले रहा सै। ठीक है? तेरी जबान चाल्या ना करती। अरे ये भी इतनी चाला लपर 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 लुकाई आती तो फालतू तेरी लोग चाला जबान। खेच रहे, हाँ, हम न्यू चाहवा है घर बसाया बसाया रह जावे। तू चाहवे है ना घर बस्या रहे, तो तू है ना ये रोले ने निमटावे है, हाँ। भीतर पड़ के ना सोवे कोने तू। तो एक काम करिए, सवेरे भेज दिए मेरे गेली, 12,000 रुपये देंगे, जी करा तो कर लेगा नौकरी। ई बड़े ही, ई थोड़ी देर पहले तो ये काल बात करी थी, ये 12,000 की नौकरी दवा दे उसने। कह दे ना फिर। कह दे ना फिर। तो कोना करता अगला। घर ते लेकर ले जा। क्यों कर खान ना मिलण लाग रहा गचड़। अरे जब बात करोगे ना, जब लिकड़ेगा, उनको ना लिकड़ा। तो मार तो बात करे के उससे? हैं? थारे रोने खत्म ना होते उसके नाम के। पाइप बदलना है, जाके उससे सुलट ले तू। मैंने तो थम सारे सुलट के देख लिए। दुखी सूं पैदा कर कर के ने थम ना हरामजादो। दुखी मारता कौन है? अपना लाल तो है दुखी तू। किसे का छो मारा सर पर तारण लाग रही खामखा। सारे उसके बिघन के बीज बोड़े हैं राहुल के। वो क्या क्रम का ना है? रोज का काम हो गया, बता हम कितना दिन लड़ाई बुझावांगे? यो एक काम रह गया क्या हमने? ठीक से तू ना बड़ावे। हाँ तो कह दिया अपनी माँ ने, मेरे तक किमे नहीं करेगी। कह दूंगा। सारे घर का तो धंधा फूकण लाग रही, फिर इसकी बकवास सुनो खामखा की। तू निको क्यों लीक हो रहा, पानी लिकड़ा है, यो बदलना आ रहा हूँ मैं। अरे अगन हले ने। अच्छा, तेरा इलाज करूंगा मैं। रविंद्र। ओहो, प्रधान जी आ गए। के बात है, सूरज पश्चिम में हो गया है, जो बाड़ा का दर्शन दे दिए। वो मन्ने कहता भाई, मन्ने काम से। तन्ने काम से? अरे अपना गांव का सब तै निठल्ला छोरा तू से, और तन्ने काम हो गया। चाल की बात से, के बात है? क्यूकर दिख ग्या आड़े का रास्ता? तेरा छोटा भाई हूँ, और तू भी इस तरह बोलने लग रहा है, अच्छी बात ना भाई ये। मेरे छोटे भाई, जी तो ऐसा करा है, तन्ने मंदिर में बिठा के तेरा आरता तार लूं, फिर तेरे काम कोनी से। क्यों फालतू बात करने लग रहा है भाई? मैं जो काम आया हूँ वो तो सुन ले। अरे के काम होगा तेरा? इब तो इस रास्ता आया, न्यू सोचता होगा आड़े धर्मशाला मिल जा, आड़े बैठ के टाइम पास कर लूं, हैं? ये चाहोगे तू कि अपना बाड़ा भी नीलाम हो जावे? 5000 रुपये चाहिए है। ओहो, तो या बीमारी थी। क्या तो चाहिए भाई 5000 रुपये? कौन सा फार्म लिकड़या है इब? अपना गांव में वो संदीप कोनी के, ट्रांसपोर्ट में लाग रहा है, उसका धोरा काम करूंगा मैं। तो भाई, जड़ा माणस काम करया करे ना, उड़े तो रुपये आया करे, उड़े रुपये दिया नहीं करदे। तो तन्ने बता ना, गया सूं कोनी, उस तै पहला रुपये कौन दे देगा? अरे तो भाई, तू मेरे धोरै क्यों मांगण आया है? तन्ने बेरा कोनी कितने खर्चे ठा रहा हूँ घर के। तेरे तो शर्म नाम की चीज है कोनी, बाहर का लेन देन भी मन्ने करना पड़ा है। देखो, ये बात कोनी, जब मेरा काम बन जाएगा ना, तो तेरे रुपये उल्टे दे दूंगा, वे तनख्वाह देंगे जब। ओहो, कितनी तनख्वाह उड़ै? कम तै कम भी 32,000 रुपये उड़ै। 32,000 रुपये? इतनी दूर तू 32,000 रुपये खातर जागा, जो हमारे घर बैठे ने बताना रहे नौकरी 12,000 रुपया की, उसमें के बिजली पड़े है भाई? घर के रोटी खा लेगा ताऊ। कितना पढ़ लिख रहा हूँ मैं इन 12,000 रुपया खातर। तन्ने न्यू बेरा है, बाबू मेरी फीस दे दिया करता 12,000 रुपये। रा अपना देश में है ना, तेरे ज्यादा पढ़े हुए बालक नहीं हांडे हैं, उनने या नौकरी भी ना मिलती। तन्ने रुपये देने कोन देने भाई, न्यू बता दे मेरे तै, मैं मजबूर सूं। भाई तेरे रुपये दे दे छिक लिया मैं, तेरे फार्म का कर्जा ना पाट्या आज लग मेरे पा, तेरे किराए भाड़े के और पाड़ दूं। तन्ने कौन से मेरे फार्म के रुपये दे दिए? बाबू दिया करता। हाँ, बाबू दिया करता ना, ईब कौन संभाले रहा घर नै? मैं संभाले रहूंगा। बस, अरे तो ये लुगाई तेरी बात माननी है। मैं न्यू कहूँ राहुल, एक तो काम नहीं करता, ऊपर तै बकवास करण लाग रहा है, और हाथ का धर दूंगा एक। आ जाओ, बस रपिये दे दे भाई, रपिये दे दे। न्यू कोनी भाई, ले 5 रुपये ले ले, कमा के ले आ। अरे दिहाड़ी मजदूरी कर ले किते, घणा हट्टा कट्टा है, कुंडी गिर ले। फिर ना बाबूजी बन के रहना ना। अगन हो ली तू भी, तेरा बुतरा साला छो फिर। सुनो के? मैं कहूँ थी, मन्ने कई दिन हो गए मेरे घरां जाए, मैं 4-5 दिन घरां जाके आऊंगी। तू पागल हो रही है के? तन्ने उठे का माहौल का बेरा कोनी के? वे धणी बीर आपस में लड़े जा हैं, तू उठे तै सीख के आओगी, फिर तू मेरे तै लड़ेगी उरा आके। तू पागल हो रहा है के? मैं तेरे गैला क्यों लड़ूंगी? और ऊँ भी, वे मेरे भाई भाभी हैं, मन्ने तो घरां जाणा ही पड़ेगा। मेरा तो पीहर है, और उनकी तो सारी उम्र लड़ाई न्यूए चालती रहेगी, उनके चक्कर में अपने घरां जाणा छोड़ दूं? तो छोड़ दे इसी लड़ाई का, के फायदा जिसकी वजह से अपना घर में भी लड़ाई माचे। मन्ने किते ना तेरे सिर में खड़े करे। सारी हाण ये बात ना करया कर। देख। कै महीने हो गए तन्ने, मेरे घरां एक बार भी ना गई मैं। होगी शुरू। तो मैं शुरू तो जा तो ही ना, तू मन्ने मेरे घरां ना लेके जाता। अरे यार, के करेगी, किम्मे ना करना उठे जाके। तू 2 दिन रहेगी, फिर तू मेरे धोरे फोन में मिलाओगी, मेरा मन ना लाग रहा, यो ना लाग रहा, फिर तू आओगी उल्टी उरे। देख, मेरा भी जी करे है, मैं मेरी माँ तै मिलूं, मेरे भाई भाभी तै मिलूं। मैं तेरे ब्याह राखी हूँ, कोई उनने बेच ना राखी। मानू तेरा उन तै मिलण का जी करे, फिर मेरा मन भी तो ना लागे यार तेरे बिना। जी तो लगाणा ही पड़ेगा। और मजाक की बात घणी हो ली, मन्ने मेरे घरां छोड़ आ, मन्ने ना बेरा। तो मैं भी मजाक ना कर रहा, ना जाणा उठे, किमे जरूरत ना है जाणे की, अपना उरे रह। क्यों नहीं जाणा? 5-7 दिन की बात सै बस, घणा नहीं तो 4-5 दिन छोड़ आ मन्ने बस। 4-5 दिन कोनी, एक काम कर, तन्ने जाणा है ना तो मैं साथ चालूंगा, सुबेरे ले चालूंगा, शाम ने वापिस ले आऊंगा। कर देना अपने वाली ये बात, इसमें के मिलणा फेटणा हुआ था? एक दिन बहुत हो है मिलण ने। ठीक सै, माने तो तू कोनी किसे की, एक दिन ही फिटा लिया मन्ने। हाँ, तो काल चाल पड़ांगे कि इब्बे ले चालूं? रेडी तो हुई थी मैं इब्बे, चल इब्बे चलां। चल, पागल हो रही है, काल ले चालूंगा। ठीक सै, काल चाल पड़ेंगे। मान्या तो है, क्यूकर क्यूकर खसम। इतनी आंध ओड़ चाल रही सै, सारा धूलम धूल हो गया। शालू। चौधरी राम राम। हो रही सै जी चौधरी राम राम। के कर रख्या मेरी बेटी गेल? और न्यूए ब्याही थी के? बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ के बात। बिठा राखी सूं, और ना मेरी बैठण की फुर्सत है। बात क्यों हो रही? बैठ के बात कर लेंगे जी। क्यों है बेटा? बात सवा बता दे मन्ने। 1 मिनट भी ना छोड़ूं मैं मेरी बेटी नै आड़े। चौधरी, इतनी बड़ी बड़ी। कल मार पिटाई भी करी, इब तक ना बोल्या मेरे तै। मार पिटाई? और मेरी बेटी के ऊपर हाथ है? के सोच के ठा? राम राम बेटी। हो रही सै राम राम। आड़े के बहुपणा थोड़ा है, आड़े तो कसाई वाड़ा सै। चौधरण, धणी बीरां में तो रोले होते रहा करें, कदे थारी ना हुई के कदे म्हारी ना हुई, पर सुलझेड़ा तो हो जाया करता ना कि हम घर छोड़ छोड़ चले गए, कि म्हारी माँ हमने ठा ठा के लेगी। जै इतनी ए समझदार सै तो अपणे लाल ने क्यों ना समझाती और क्यों ना इसने खाणा कमाणा सिखाती? कित सै वो, काढ उसने बाहर। उरे सूं, कित्ते कोनी जा रहा मैं, समझ गई? और कम बोल, म्हारा घर आ रही है। देख लिया माँ, जब तन्ने नू बोले है तो सोच मेरे गेल क्यूकर रहता होगा। के बात है, किसा दादागिरी बन के आया सै? इतना बोलण में जोर लगा रख्या ना, इतना काम में जोर लगा ले, जियो ढूंढ बस जतरा। तो किसका जाकर लाग जाऊं? नौकरी मिलेगी जब मिलेगी, अपनी बेटी ने समझा। के समझाऊं बेटी ने? समझा रखी है बेटी तो। चौधरण, नौकरी ती हाथ पा तो मारण लाग रहा है, मिलेगी जब मिलेगी, हथेली पर थोड़ा ना धरी सै। चौधरण, हाथ पैर ए मारे सै यो, कोशिश ना करता, जब कोशिश करे ना तो सारे काम होवे। वो नहीं कमांदा मैं। अरे एक काम कर, अपनी बेटी ने ले जा और जो कमांदा ना उसके ब्याह दिए इसने। हाँ, हाँ, दे दूंगी फिर। शर्म आवे है, हैं? अरे बट्टे छोटे की लिहाज तो कर ले कम तै कम है। क्या बोलण लाग रहा तू? या चली गई जब रह लेगा क्या तू? तन्ने मेरी गलती दिखा माँ, इसकी कोन दिखती तन्ने गलती? मैं न्यू कहूँ जबान का लगाम दे ले, टिक जा, मन्ना घर उजाड़ा तू। अपनी माँ और बुलाई सै इसने। दाऊ बुलाई सै, जाम राखी सै, ऊपर तो ना पड़ रही। चौधरण, हलमी खींचा कर, क्यों? क्या तो खींच लियो हलमी, न्यू तो बता दियो, के दे के भूल रहे इसा? चौधरण, अपनी बेटी का बसाया कर, उजाड़ा ना कर, कह दी इसने, कह दी, मैं खड़ी हूँ, मैं खड़ी सूं बीच में, मैं कितनी जाड़ बीचूं मैं, न्यू बता दे, कितनी जाड़ बीचूं, न्यू कहा करे, जिसकी बेटी सुखी तो उसकी माँ सुखी, जिसकी बेटी सुखी ना उसकी माँ ने चैन पड़ जाएगा के? किस चीज की कमी सै हमारे घर में, न्यू बता दे ना सारी चीजां की कमी सै। तू चुप हो जा, शर्म कोनी आ माँ, छोटी छोटी चीजां खातर है जेठ का हाथ पसारने पड़े मने, इन्हें शर्म ना आती जमा। ब्याही इस का रही हूँ, कुछ का रही हूँ, बता दे तू। कोई बात कोनी बेटी। शालू, यो घर भी तो तेरा ही है। न्यू थोड़ा चिट्ठे पाड़ा मुंह का भी मीठा बोल कोनी का, क्या करूं? फिर मैं तन्ने किमे कहूँ के? अच्छा, हैं? मैं माँ के प्यार ना देती तन्ने? नहीं। किमे कमी बता मेरे में? मैं ना आंदी ना, मेरा आगे ना बोलता तो सौ का सौ था यो। यो मेरा आगे कसर ना घाल रहा था, तो पाछे तै के घाट घाल रहा था यो? तेरे तू कोनी बोली? ए, तू तो काढ उसमें। चुप। हाँ, बोली हूँ मैं। मैं तो तमने तू रखी है। एक बात बताइयो, मैं तो आज तक तमने तू तड़ाक ना करती लड़ाई में भी, और देख लिया। चौधरी, मैं मानू मेरी माँ तू। चुप हो जा, चले जा तू, चले जा। ठीक सै, जाणू तेरे लक्षणां नै मैं। नाकामयाबी आदत सै तेरी। चौधरी, चौधरी, मान्या करो, हाथ जोड़ूंगा, एक मौका और दे दे, सुधर जाएगा वो, मैं सुधार दूंगी उसने। कोई मौका कोनी मिला। हजार मौके दे लिए माँ, इब्बे ताईं तो सुधरण का नाम ना लेता। अगर लगा था हमने सुधर तू तो रुक जा, रुक जा। सही कहण लाग रही हूँ। अरे तू गलती तेरे बेटे की है ना कि इसकी? फिर मैं कद बताऊं इसकी गलती है, हैं? गलती तो मेरी है। खामखा मैंने तेरे ती बताई, तू आड़ आई, तेरी भी और इज्जत खराब कर दी इस माणस ने। शालू। ठीक है। शालू, एक मौका और दे दे, शालू, एक मौका और दे दे। मैं सुधारूंगी इसने। चाची आ तो रही है, तू उसके गैल चलिए जा। आए। उसने भी बेरा लाग जाएगा। कड़े जाम बेबे, भाई भाभी का घर है तो खानाबदोश है, के कहूंगी उड़ै जाके, अक मेरे पे अपना ढूंढ ना बस्या। चौधरी, ये तो शालू भी कहने लाग रही है, एक मौका और दे दो, सुधार देंगे उसने। चलो, सोच ले बेटी। के सोचूं माँ, गोली खा के मरना पड़ेगा मन्ने तो। किसी बात करन लाग रही है तू? संस्कार ना दे रखे मन्ने, एक तो तन्ने गोली खा के मरना पड़ेगा। एक तरफ मान जा बेटी। चौधरी, मैं मानू, छोरे में भी गुस्सा है और इसमें भी। अरे एक ना तली में खींचनी पड़ेगी। और मैं तो उसने इतना धमकाऊं, मन्ने पैदा कर रखा, मैं उसकी मेर भी ना लेती, मैं शालू की मेर लेऊं हूँ। जै थारे बेटे की जबान ने देखूं ना चौधरण, एक सेकंड ना छोड़ूं मैं मेरी बेटी नै आड़ै, एक मिनट में काढ ले जाऊं। चौधरण, मन्ने बेरा है, मेरे छोरे में सारी एक कमी सै, पर हाथ जोड़ूं हूँ, एक मौका दे दे। हाथ ना जोड़ो जी, आपके भरोसे मेरी बेटी ने छोड़ के जाऊं मैं, ना तो मैं छोड़ के ना जाती, और जाग करया फिर मौका नहीं मिलेगा। ठीक है, सोच लियो जी। चौधरी, आगे तो ऐसी कोई बात हुई ना, मैं खुद शालू ने आपके घरां छोड़ के आऊंगी। बैठ जाओ, चाय पानी तो पी लो। ना जी, बेटे घर का माँ पानी भी नहीं पिया करे, चा तो बहुत दूर की बात है। चौधरी, आजकल कड़े रह रहे इसे माँ बाप। ना जी, रह रहे हैं, रहनिए खातर पीते होंगे वह, जो कोई ना समझते होंगे। ठीक सै चौधरी, जिसी आपकी इच्छा। कोई सा ना पक्या है के? लोकेश भाई। राहुल, सुना। क्या हाल है? ठीक ठाक, और बता। ठीक ठाक। किसका गेड़ा मार लिया आज? लोकेश भाई, जल्दी ही भूल गया। अरे तेरे तै बात हुई थी, अक मैं आऊंगा। राहुल, भूलूंगा भाई, काल की बात हुई थी। लोकेश, तेरे तै समस्या तो बताई थी भाई, अक मेरे गेली के बीत रही है। बस एक के दिन तो लेट होया हूँ। चल, मिलवा दे मालिक तै। राहुल, मैंने करी थी बात उसतै, वो मेरे तै न्यूए बोल्या कि कंपनी में जरूरत थी और काल ए चाहिए था वो बंदा, तो तेरी जगह कोई और भेज दिया। कोई और? यार, तेरी तो चालै है, फिर भी एक बार कर ले मालिक से बात। भाई, चालती होती तो मैं लगवा ही दूंगा तन्ने। और तेरे काल फोन भी करया था, तन्ने फोन भी ना ठाया फिर। तो भाई, वही बात सै, रुपया के चक्कर में लाग रहा था। तन्ने न्यू बेरा है ना, आज का टाइम इसा ना है, किसे 100 रुपये मांग ले ना, वे नाट जा है। देख राहुल, मन्ने तो तेरे तै काल ए कह दी थी भाई कि काल हो सके तो पक्का रुपये लिए, नहीं तो फिर मैं किमें नहीं कर पाऊंगा। ठीक सै भाई। बैठ जा, चाय पानी बनवा दूँ। ये भी एक नंबर का माणस है भाई। क्या हो गया? बता, तौरड़ दुबा बांध कर आया था, 2 किल्ले फालतू लिख रखे हैं बिना काम के। फालतू क्यों लिख रखे हैं? हिसाब करके लिख के गया है अगला। रहण दे, मन्ने बेरा है, म्हारे किल्ले की सीम कड़े ताईं है। ठीक है, सही है। तो वो मैं न्यू कहूँ थी, इबकी बार तो शालू ने छोड़ गई वा चाची। जब इबकी बार इसने कुछ पंगा करया ना, तो इबकी बार तो ले भी जागी। ईब के पंगा कर दिया उसने, नई कहाणी कर दी के? नई कहाणी कित तै होती, रोज के पंगे हैं। वो शालू ने अपनी माँ धोरै फोन कर दिया, उसकी माँ आ गई। जे आई ए थी मौसी, तो शालू ने ले जावा अर बढ़िया जावा अर कास्ता पंडा छुट जांदा। माँ रही रे, जाण दे है, अपने बेटे की कमी ना दिखती, बस बहू की कमी दिखण लाग रही है। तो राहुल कुछ ना बोल्या फिर? हम भी कोनी बोल्या, आते राम राम भी ना कही, आते शुरू हो गया। ले भाई, ना तो बांस दिए, इसी ये माँ हो रही है, इसा राहुल हो रहा है। देख स्याणी, मेरे तो हाथ तै बाहर हो ली सारी चीज। न्यू बता, कितने दिन दो परिवार चलाऊंगा एकला मैं? इसा जी करे है, भांडे न्यारे टेक लेवां, बढ़िया रहवांगे। टेक लूंगा कोना, टेक के लियो इसतै बढ़िया तो, इसका भी आंख हो जाएंगी, इसने भी न्यू बेरा पाट जाएगा, चीनी कै रुपये किलो आवे है। स्याणी, मैं न्यू सोचूं था, क्यों जगह सही कराए, न्यारे हो जावांगे तो दुनिया वाले तमाशा देखेंगे फिर। अरे ये लोग रोज तमाशा देखण लाग रहे, यो कोन दिखता? यो भी तो दिखै है। ठीक सै तो, पाणी कति सिर तै ऊपर जा लिया है, ये तो न्यारे होवांगे। इस सालू कान देख के तो न्यू लागै है, अब पड़े रहवां। रहण दे, या भी कोनी भली, जे या चुप्पी खींचे। इसकी कोई गलती कोना, कितनी चुप्पी खींचेगा, न्यू बता दे ना, कितनी चुप्पी खींचे आदमी। इब तू ना कमाता हो और मैं चुपचाप बैठी रहूं, मेरे पै तो कोन बैठा जा। तो खुद भी नौकरी लाग सकै है, खुद के हाथ में बाहर निकलण दे है इसनै। भगवान, अच्छा बिघन हुआ भाई। सारी गलती सालू की दिखण लाग रही है तमने। ए भगवान, मन्ने कोन दिखदी सालू की गलती, संदक दिखा है, फिर मेरा भाई रह गया, करूं के? भाई रह गया, तू तो न्यू कह मेरा भाई रह गया, माँ न्यू कह मेरा बेटा रह गया, तो या भी तो किसे की बेटी होगी, किसे की भाण होगी। तो मन्ने कह दी ना। इसकी क्यों जिंदगी खराब कर दी थमने फिर? अरे मन्ने सालू की जिंदगी खराब क्यां तै कर दी? मैं नाट रहा हूँ राहुल नै कि ना कमावै, कमा ना कहूँ, उसका सिर पर चढ़ी रहवै। ठीक है, इब टाडो मत ना, जाके माँ तै बात कर ल्यो। न्यू कह दे हम होवां न्यारे, इब तू बता दे कि इस कानी होवैगी कि म्हारे कानी। जे माँ ढंग सिर तो रहवैगी, उसकी मेर नहीं मारेगी तो अपनी साइड रहवैगी, नहीं तो उसके गेले छोड़ूंगा मैं तो माँ नै। बस तो कर ल्यो फिर बात जाके ना। हाँ तो कर लूंगा बस, इसका हिसाब मैं अगले दिखा तो दिया रोल से। फिर माटी में मिल माटी, पाणी में पाणी, अरे अभिमानी। फिर पाणी का बुलबुला हो जैसे तेरी जिंदगानी, अरे अभिमानी, अरे अभिमानी। भिक्षां माई, भिक्षां देहि। ले आइए बच्चा, किमे भिक्षा घाल लियो, दान दक्षिणा करियो। राम राम महाराज जी। जिंदे रहो बच्चा, भगवान हमेशा खुशियां रखे। आ जाओ, रोटी राटी खा के जाइयो। बैठो आप। के बात महाराज जी, किते बाहर जा रहे थे के? घणे दिन में चक्कर मारया। बाहर तो के जा रहे थे बच्चा, कदे इस नगरी में, कदे कोई सी नगरी में। चलते फकीर हां, जित आसण मिल जा है, उठै अपने राम के नाम लेण बैठ जावां हां। ठीक सै, मैं रोटी ल्याऊं सूं आप ती घाल के। ठीक सै, लियाओ बच्चा। अरे बहुत भागवान परिवार है, हमेशा दान दक्षिणा दिए जा हैं, धर्म पुण्य में नीत सै इनकी। भगवान इनके अन्न धन के भंडार भरे। ले महाराज जी। और परिवार ठीक ठाक सै सारा जी? के बताऊं महाराज जी, परिवार तो इब आप ज्ञानी ध्यानी हो, आपको बताऊं ना के मैं, घर में तो कलेश ना मिटता। छोरे अर बहू की तो लड़ाई इतनी हद हो रही है बस, इब तो घर उजड़न पे हो रहा है। घर उजड़न हो रहा है? इसी के बात हो रही है बच्चा? इब तक तो बहुत खुशी परिवार था यो, हमेशा जगमग रहा करती घर नै, खेल कूद रहा करता, बालक हंसी मजाक में रहा करते, आज इसी के नौबत आगी? महाराज जी, मेरे तो खुद समझ में ना आ रही कि मेरे परिवार पे किसकी नजर पड़गी, जो आजकल लड़ाई झगड़ा ते सिवाय कुछ भी कोना मेरे परिवार में, बस बिखरता ही आण लाग रहा है, टूटता ही आण लाग रहा है। महाराज जी, आप तो अंतर्यामी हो, सब किमे देख के बता सको हो। बताओ ना, म्हारे घर में के हो रहा है, क्यों कलेश पे कलेश होण लाग रहे हैं? बच्चा, ये सब मोह माया है, और कर्म में जो लिख राख्या है ना, उन्नै कोई नहीं मेट सकता। जिस टाइम बेमाता कलम ठावे है, वा अपने हिसाब तै कर्मां अनुसार उनका फल लिखे है, जो इंसान धरती पर आके और उसनै भोगे है। महाराज जी, आपने तो छोटी ही बात जब्बे समेट दी, पर मैं क्यूकर जीऊँ इस घर में देख कर नै? आज तो वही बात है, मेरी बहू की माँ भी आ गई थी, बहू नै ले जाण ती। कुछ बताओ ना, मैं अपने घर नै किस तरह जोड़े राखूं? देखो बच्चा, ये तो अपना मन समझाना हो है, बाकी किसी न किसी के जीवन का नहीं बेरा। और जो नू बतावां है कि तेरे जीवन में या सै, या तेरे दिक्कत आओगी, ये सब ढोंगी हैं। जो कर्म सै ना बना राखे भगवान ने, वो कर्म तो भोगने पड़ेंगे इंसान ने। और चिंता मत ना करो, ये लीली छतरी आले पे विश्वास रखो, सब किमें ठीक रखेगा। और फिर एक चीज बताओ ना, ये हम भी सां, रमते जोगी हां, ना धूप, ना छाया, ना बारिश, क्याहें की चिंता नहीं, ना परिवार की चिंता। अपने राम के नाम ल्यां हां दो घड़ी, और अपना आश्रम में जी जिनावर, 70 ढाल के पक्षी, बेजुबान, उनकी सेवा करां हां, दाना पाणी मांग ल्यावां हां, गेर द्यां उनके। आश्रम में चहचहाटी रहे जा है, म्हारा तो वो ही परिवार है, उसे में अपनी जिंदगी व्यतीत करण लाग रहे हां। और बच्चा, हमने चाहिए भी के? माया किस चीज में बरतनी है? भगवान जो हमने चाहिए वो टाइम पर देण लाग रहा है। और रही बात बेटा मोह माया की, वो हमने सब किमे त्याग राख्या है। धन, माया, परिवार, कुटुंब, कबीला, म्हारा तो जो किमे है, इब इस डेरे में है। राम के नाम ल्यां हां, अपनी जिंदगी सुख तै बितावां। ठीक सै बच्चा, आनंद करते रहो, बहुत बढ़िया भोजन कराया। भगवान थारे घर नै अन्न धन के भंडार भरे। ये मेरे बच्चे उठै। आशीर्वाद है बाबा जी आपका। जी जिनावर बाट देखते होंगे बाबा किमे ल्यावैगा, उनके भी दक्षिणा घालूंगा जाके। आनंद करते रहो बच्चा। रोटी खा जा, जा। बैठ जा, घाल के ल्याऊं सूं। रोटी तो खा जा, तड़के का ही बड़्या सै तू। भूख नहीं लाग रही के तन्नै? अरे बाबा, तेरी नगरी में मारया यहाँ चक्कर, नगरी पर हमेशा अपना आशीर्वाद बनाए राखिए। दो घड़ी राम के नाम ले लें। ओम, ओम हनुमते नमः। ओम हनुमते नमः। आजा बच्चा, आजा। मैं देखण लाग रहा हूँ, तू कोड़ा तै मेरा पीछा करण लाग रहा है। आगे आजा। आसन ग्रहण कर ले अपना। के तकलीफ सै बच्चा, जो इतनी दूर तै मेरे पीछे पीछे आण लाग रहा है? बाबा, मन्नै माफ कर दियो, पर मैं एक बात कहूँ थारे तै, मन्नै थम अपनी शरण में ले ल्यो। शरण में ले लूं? मैं समझा नहीं बच्चा, के कहणा चाहो, थोड़ा खुल के बता। बाबा, मैं थारै धोरै रहणा चाहूँ हूँ। या दुनिया मन्नै पसंद कोनी, या दुनिया और ढाल की बाबा। बस स्वीकार कर ल्यो या बात। हाँ, तो तेरा कहण का तात्पर्य यो है, अक तू इस आश्रम में रह के भक्ति करणा चाहवै है? हाँ बाबा। तन्नै नू बेरा है, इस भक्ति नै पाण खातर बच्चा, नू बेरा है, अक के के कुर्बानी देणी पड़े है। या भक्ति, यो प्रभु नुए ना मिलता। इस खातर लोग अपना पूरा जीवन बना में बिता दे हैं, ये प्रभु की भक्ति करे जा। बाबा, इस बात का तो कोनी बेरा अक के के त्याग करने पड़े है, पर थम जो कहोगे ना, मैं सब कुछ करण नै तैयार सूं। तू इसा बच्चा, तेरे गैल के होया है जो इस उम्र में तू इस प्रभु की भक्ति करना चाहवै है? इतनी सुंदर या दुनिया बना राखी, इसनै त्यागना चाहवै है, मोह ममता नै त्यागना चाहवै है। बाबा, थम तो कह दोगे या बात, अक या दुनिया कितनी अच्छी सै, पर मेरे खातर या दुनिया कति बेकार सै। ना तो मन्नै माँ बाप का प्यार मिल्या, ना भाई का प्यार मिल्या, अर सबतै बड्डी बात तो या है बाबा, ना गृहस्थी का साथ मिल्या। गृहस्थी का साथ? इसका मतलब तू ब्याह राख्या है? हाँ बाबा, ब्याह राख्या हूँ मैं। तो बच्चा, इस आश्रम में ब्याह होने का, भक्ति करण का कोई मेल कोनी। इस आश्रम में तो बाल ब्रह्मचारी ये सेवा कर सके है और वो ही भक्ति कर सके है। मैं तन्नै अपनी शरण में, इस प्रभु की शरण में नहीं राख सकता। ना बाबा, इतना बड़ा कष्ट ना करो, मन्नै बस अपनी शरण में ले लो। थम जो भी कहोगे ना, मैं सब कुछ करूंगा, पर दुत्कारो ना। ना, ना बच्चा, तन्नै न्यू बेरा है, इस बाणे तै भी बड्डा गृहस्थ जीवन बतावैं। जो गृहस्थ जीवन नै निभा ज्या है, यो प्रभु, यो लीली छतरी आळा अपणा आप प्राप्त हो ज्या है उसनै। अर तू न्यू कह है अक मैं सब किमे मोह ममता छोड़ के अर मंदिर में बैठणा चाहूँ, हाँ बाबा। आश्रम में आणा चाहवै। हाँ। ना बच्चा, अर तेरा ठीक सै, तू आश्रम में बैठ जाएगा, अर जो तेरे ब्याही आ री, उसका के कसूर, वा कित जागी बिचारी? उसका तो नाम ए ना ल्यो बाबा। जब थम नहीं अपनाओगे ना, तो मैं जिंदा नहीं रहूंगा। जिंदा नहीं रहोगा? मैं बस मर जाऊंगा बाबा। रुक बच्चा, तो जो मैं त्याग करण की कहूंगा, वो त्याग कर लेगा? हाँ बाबा, जो थम कहोगे ना, सारे त्याग करूंगा मैं। तो सब तै पहले या मोह, माया, ममता, अपणे माँ, बाप, कुटुंब, कबीला, परिवार, सब किमे त्यागणा होगा। ठीक सै। अर एक शर्त और, जिस टाइम तू मेरा चेला बणेगा अर भिक्षा मांगण जागा, सब तै पहले घर जो तेरे ब्याही आ री है, उसे तै माता कह के भिक्षा लेगा। अगर ये त्याग कर सकै है, तो चल, मैं तन्नै आशीर्वाद दूंगा और अपणा चेला बणाऊंगा। के बात बच्चा, कष्ट दिखण लग गया इस भक्ति के रास्ते में? बस यह भक्ति करणा चाहो था? ठीक सै बाबा, जिस तरह थारी इच्छा। मैं शुरुआत मेरे घर तै करूँगा भिक्षा मांगण की। तो ठीक सै बच्चा। और बेटी, सब ठीक ठाक सै? हाँ माँ, कति ठीक सै। घणे दिन हो गए थे मन्नै तो। फिर फोन पे भी बात ना करती तू तो, एक आधी फोन बढ़ा लिया कर, हैं? कड़ै टाइम मिलै सै। इसे तो तू डांगर भी ना ले री, फिर भी टाइम ना लागता। किधर ड्यूटी डाटी पे जाया करे। माँ ए, घर के काम भी घणे ही हो जा सै, के करूँ? ए, न्यू तो मान ली, छोरियां नै तो वही बात सै, ब्याह दे थे तो घरां भी काम और सासरे में भी काम, दुनिया भर का पल्ले मंड जा। इतने बिजी हो गए, फोन पर भी बात ना करते म्हारे तै। थम कद फोन कर लिया करो मेरे धोरै, कदे आड़े आट में मैं फोन कर लियो तो कर लियो ना, थम तो कदे मिला के भी ना देखो। ए, इन्नै तो दूसरे में कमी काढणी आवै है, ठीक? ऊं रील, रील, रील न्यू बनाए जाएंगी, पर काम न्यू नहीं, अगले के में काम फूक ले या फोन न कर कर ननद का बेरा ले ले। इतने दिन में तो आई है, क्यों बेचारी नै उलाहणे पे उलाहणे मारो? ए उलाहणे या इसकी बात देख ले ना, के कहण लाग रही है बडमा। मजाक कर रहे हैं। या तो म्हारी ननद भावजां की बात है, मजाक करूँ थी, मजाक भी ना कर सकते के? अच्छा। कोई बात ना, कर ले। अच्छा जीजी, मन्नै न्यू बताओ थम, आज के बणाऊं, के खाओगे? सालू, इसतै के पूछै, ननदोई जी आ रे, इसतै पूछ ल्यो ना। पूछणा के है, हलवा अर मटर पनीर बणा दो। बेटा ऋतिक, तू बता दे तन्नै के मैं खाणा हो। मैं तो खा के आ रहा हूँ वहाँ घर तै ही। हाँ, न्यू थोड़ी होया करे। कोई बात ना भाभी, जो थारा जी करे वो बणा लियो। मुंह ना करना है, वो खा के आया था मैं, ना, क्या ना, ना। देख के ये गेट पे कौन सा? और बताओ, सब बढ़िया? कौन है? माँ! क्या हुआ शालू? राहुल, यो के भेष बणा रख्या तन्नै? कौन राहुल माई की बेटी? बेटा, यो के भेष धारण कर रख्या है? मैं बाट देखण लाग रही हूँ, रात का लिकड़ रहा है तू। चल भीतर आ जा, तन्नै रोटी भी ना खा रखी। माई की बेटी, दूर होकर बात करो। तू किसी किसी बात करण लाग रहा है? और किसने तेरे ती पट्टी पढ़ा दी? यो क्यों भेष बणा रख्या है तन्नै? चाल भीतर चाल बेटा। राहुल, राहुल। माई की बेटी, भिक्षा घाल दे। माई, लुगाई हूँ मैं तेरी। के बोलण लाग रही, के फितूर चढ़्या तेरे सिर पे? फेंकी सबने। इसने कोनी फेंक सकता। फेंक तो मन्ने ये रिश्ते दिए, मोह, माया और परिवार। किसी बात करण लाग रहे हो? यो सब थारे खातर ना बणा। मन्ने ब्याह के ल्या रहे हो, आजीवन मेरी जिम्मेदारी है थारे सर। अरे यो सब तो उन माणसां खातर हो जिनके घर परिवार ना होते। मानू, मेरे तै बहुत गलती हुई, मैं तन्ने बुरा भला कह दिया करती। मन्ने नू ना बेरा था तू इसा कदम उठा लेगा। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, आज तू कहेगा ना, मैं तेरे पैर भी पकड़ने तैयार हूँ। मेरी जिंदगी खराब ना करे, मैं कित जाऊंगी, किसके सहारे जीवन बिताऊंगी अपना? माफ कर दे मन्ने। रो ना माई, और ये बहुत देर होगी, एक काम कर, भिक्षा घाल दे। भिक्षा? हाँ, जब तू भिक्षा घाल लेगी ना, जब भी यो जोग सफल होगा। राहुल, ये पागलपन छोड़ दे, मैं बैठे ने खुआ दूंगा, तू घरां आ जा। बालक पै गलती हो भी जाया करे राहुल, पर जो तू करण लाग रह्यो तो ठीक कोनी। माँ। माँ, तू भी बावली होगी के? ये भी अपना कोना रहा, ये डेरे में जा लिया। पीछे सारे बैठ जाओ, पीछे।